भोजपुरी इंडस्ट्री के जानल मानल अभिनेत्री अक्षरा सिंह एक बार फिर एगो गाना लेके आयल बड़ी। अक्षरा अपन नया गाना से खूब धमाल मचैले बड़ी। वैलेंटाइन डे नजदीक आवे के बा ओकरा से पहले अक्षरा एगो नया गाना लेके आयल बड़ी। अक्षरा सिंह के ई गाना यूट्यूब के लोग खूब पसंद करता। अक्षरा सिंह का नया गाना वीडियो में कहतरी लड़कियों को यूं ना पटाया करो। उन पर ई गाना आवे के बाद लोग एकरा के खूब पसंद करत बा। ई गाना में अक्षरा हीरो के नसीहत देत बाड़ी। पहले ही तनी गाना सुन ली। अक्षरा सिंह के ई गाना युवा लोग खूब पसंद करत बा। ई गाना में खुद अक्षरा सिंह गईले बाड़ी। एकर म्यूजिक आशीष वर्मा जी देले बाड़े, जबकि कोरियोग्राफर आर्यन देव कैले बाड़े। ई गाना में अभी तक 2 लाख से अधिक व्यूज आ गईल बा। अपन वीडियो में अक्षरा लड़का के नसीहत देत बाड़ी और कहत बाड़ी कि लड़कियां खुद को लड़कों को के लिए बदनाम करेली, इसलिए दर्द देकर मुस्कुराया ना करिए। रौरा सबके बता दी कि 1 से अधिक लड़कियों को फ्लर्ट करने वाले लड़कों को अक्षरा सिंह इस गाने में सलाह दे रही है। वैलेंटाइन डे नजदीक आवे के बा ये गाना युवा सब खूब पसंद करता। अक्षरा अपन ई वीडियो के अपन यूट्यूब चैनल पे रिलीज कर दिले बड़ी। लड़कियों को ये गाना अक्षरा सिंह के खूब पसंद आवता। रौरा सबके बता दी कि अक्षरा ई गाना में लड़कन के नसीहत देतारी और कहतारी कि लड़कियों को यूं ना पटाया करे। ई गाना के लोग खूब पसंद करता, खासकर लड़की लोग ई गाना के खूब देखतारी, काहे कि लड़की के बारे में ई गाना में अक्षरा बड़ाई कैले बड़ी और लड़का के नसीहत देतारी। उनका कहे के मतलब बा कि लड़की के जौन दिल बा ओकरा साथे लड़का लोग खिलवाड़ मत करी जा। ई वीडियो के 2 लाख से भी अधिक व्यूज अभी तक मिल चुकल बा और लोग एकरा के खूब शेयर करता। तो रौरो ई गाना अच्छा लागल ह अक्षरा के तो कमेंट करके हमरा के जरूर बताई और भोजपुरी लेटेस्ट न्यूज के जल्द से जल्द सब्सक्राइब कर ली। तो रउआ लोग ई लाल बटन दबा के भोजपुरी लेटेस्ट न्यूज के सब्सक्राइब कर ली और ई घंटी भी दबा दी ताकि सबसे पहले रउआ लोग भोजपुरी के वीडियो देख सकी।